Everyone, welcome back to YouTube channel। आप सभी लोगों का स्वागत है और हम लोग आए थे यहाँ दीदी लोगों के घर। और नमस्ते, जय जोहार संगवारी मन ला। और दीदी हमको छोड़ने के लिए घर जा रही है। यहाँ पर संसिका रो रही है। ये रोनहिन है, रोनहिन, ये बहुत रोती है। ये रोती है। 2 घंटे रुके थे हम दीदी लोगों के घर, बहुत अच्छा लगा। बहुत दिनों से मैं सोच रही थी कि दीदी लोगों के घर जाऊंगी ऐसे करके, तो फाइनली आज समय मिला और मैं आई और बहुत अच्छा लगा हमें। मगर आइस हे संगवारी हो, मैं ह छत्तीसगढ़ी में गोठियाथंव भाई। 10 मिनट, का कहे, मतलब 1-2 घंटा बैठे हमन, 10 मिनट ला नहीं कहंव, 10 मिनट बहुत कम हो जाथे। मगर वीडियो बना नहीं पाएन, काबर कि अपने आप में क्या बता भुला गे हम। बहुत दिनों के बाद दीदी से मिले हमन तो। हाँ। यहाँ पर संसिका सोई थी, संसिका सो के उठ रही। हाँ, उठ गई और रो रही थी। रोनहिन है अंशिका, है ना रोनहिन? अब जा रहे हैं हम लोग, ये गांव का गली है, हमारे अपने गांव का, ये है हमारा ससुराल। तो हमर अउ एखर सफर तो बस यहीं तक रहिस हे, रेंगत रेंगत अतका दूर हे आ गेन पहुँचाए ला। अउ ये दे घर के बाद में वो घर में ही पैरा के ऊपर में। ए अंशिका, देख ना। अंशिका, इधर बड़े मम्मी देखे, अब तो जाएंगे रे। अब जा रही हो भाई, देख तो लो इधर। ओए ओए, इधर देख। एती देख, ये दे, दे। नहीं देखस? चल तो बाय बाय। Bye bye. Hello everyone, और यहाँ पास से अब दीदी हम लोगों को छोड़ दिए, अब हम लोग जाएंगे इधर। अब बाय बाय। तक रही संगवारी हो, एखर अउ मोर सफर। सफर। अब वहाँ पास अब जात हन हमन। जा रहे हैं, बाय बाय। संगवारी हो, एकरो चैनल है कुंती सीजी ब्लॉग करके, देखे रहिहो, सहयोग और सपोर्ट जरूर बनाहा। साथ में आए संगीता, कति बार है ये लुकावत। जय जोहार संगवारी हो। ए भागत हे। चल जा, बढ़िया है ना? हाँ, कुछ गलती होइस होही, क्षमा कर दे भाई। गलती बात नहीं। हाँ। अउ आत रहिबे मिले जुले ला, कभी कभी आथस त आ जाए कर उसने। हाँ, 10 मिनट, 5 मिनट के लिए। बाय बाय। हाँ। बाय अंशिका, अब तो बाय बोल दो। नहीं बोल। इन लोगों का छुटकारा छूटा कहत होही, पीछा छूटा कहिके। हाँ। चलो संगवारी हो, अब हमन चलथन अपन घर भाई। ये दे, घर में तो बहुत, कौन लइका है? वही है। कति बर हे? या, मैं नहीं देखन पायो जी। ये तो दिखा ले रहितेंव, कौन लइका भारी सुग्घर हे, कई तारीफ करत हे। गोलू मोलू एकदम। काखर बेटा हे? लड़की। काखर? देखर मौसी। तोर मौसी का? तोर मौसी के लइका हे? एक झन लइका हे तेने तोर मौसी का? हाँ? वाह, देखा संगवारी हो, हमर यहाँ बड़की दीदी के दार दरई चलत हे। अब ये सियान सामरथ ला देखा, मोबाइल में भुला हे। काखर ला देखत हे तो काखर वीडियो ला देखत हे? जय सतनाम। आए, वो मगन हे अपने वीडियो देखई मा। ते का चीज? संगवारी हो, भाजी पाला बर, कढ़ी बर। आजकल मिल में दराय छोड़ा दे का? नहीं, का एमा के ज्यादा मिठाथे चीज, जतवा के हे जल्दी चूर जाथे। ये दे, हमर तिवरा ओनहारी बगरे हवय। तो, ए बाऊ, रिया, मिठाथे तोर गुजिया हो। कैसे नहीं खाई दीदी? देखा तो, का का डाल के बनाए तोर अम्मी हे? नहीं रिया, का का डारे हो? एक ठिन हे, एक ठिन, तीन ठन रही तो एक ठिन ला ए, कोंदी। खवई के धुन म देख ना, बोलत नहीं हे। करहा पर जी मत दे। लास्ट में दे। लास्ट में दे। संगवारी हो, देखा हमार बारे में रोटी भी कम बन गई, दादा। मोर मुंह फूले फूले आहे, देखो। तिहार के दिन मोटाए के। मोटाए हे, सब फूले फूले नहीं आहे, कहीं दुबराए दुबराए। सोख थे तब मोटाए हे। वाह, ये हमार छत्तीसगढ़ के प्रसिद्ध खेपरी रोटी और ये खुरमी रोटी, ये बटिया रोटी और ये खाथे भुजिया रोटी और दाल दरत हे बड़की दीदी। हमार संग में टाइम पास होवत हे। खा ले ठंडे। गोबर था जो गऊ आथे तोला गोबर थोपे ला? कतका कन थोपे हस? एक किनिक थोपे हस? ए दादा, ए दादा, रुक जा, रुक जा, गाड़ी आवत का बेटी, गाड़ी आवत हे, गाड़ी आनथे, फिर जाबे। हाँ, जा। वाह, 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 रुक, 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 रुक। जा, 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 फेंक के आबे, जा। गाड़ी आवत हे।